नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मसू भुरगड़ी में ख़बर ॾींदा हलूं त मसू भुरगड़ी नेशनल हाईवे ते छिलगड़ी स्टाफ भरिसां ॻोठ हमज़ो खान बिरोई में ऑल पाकिस्तान मरी एहतियात जो मेड़ाको कोठायो वियो, जंहिंमें ऑल पाकिस्तान मरी एहतियात चेयरमैन मेहरदीन मरी, सीनियर रहनुमा गुलदीन मरी, वाहिद बख्श मरी ऐं ॿियनि ख़सूसी तौर ते शिरकत कई है। मेड़ाके में आयल ऑल पाकिस्तान मरी एहतियात जे अॻुवाणी खे तंज़ीम जे तालके सदर शाहिद मरी, फतेह मोहम्मद मरी, हासिल मरी पारां अजरकनि जा तोहफ़ा पेश कया विया। इन मौके ते तंज़ीम जे अॻुवाण मेहरदीन मरी चयो त ऑल पाकिस्तान मरी एहतियात ठाहिण जो मक़सद के क़ौम खे शऊर ॾिनो वञे ऐं क़ौम जे माण्हुनि जे हिन ॾुखे घड़ी में साथ ॾिनो वञे। इन वधीक चयो त मरी क़ौम जा माण्हू इंतिहाई महिनत कशनि, असां बि वचन था करियूं त क़ौम सां गॾु आहियूं। इन वधीक चयो त असां हिते कंहिं वोट लाइ न आया आहियूं, न वरी को इलेक्शन में बीहण जो इरादो आहे। असां पंहिंजी क़ौम खे मुतहद ॾिसणु चाहियूं था। इन चयो त वफ़ाक़ हुकूमत सिंध सां नाइंसाफ़ियूं करे रही आहे, असांजे वसीलनि ते कब्ज़ा करे सिंध खे तबाह करण जी साज़िश कई पई वञे। इन वधीक चयो त जेकॾहिं सिंध खे मुश्किल वक़्तु आयो त असां जी मरी क़ौम सभिनी खां अॻियां हूंदी। जॾहिं त इन मौके ते ॻोठ हमज़ो बिरोई में ऑल पाकिस्तान मरी एहतियात जो यूनिट पिणु क़ाइमु कयो वियो, जंहिंमें तालका सदर शाहिद खान मरी, जनरल सेक्रेटरी हासिल खान मरी, नायब सदर फतेह मोहम्मद मरी ऐं ॻोठ जे यूनिट में सदर शेर खान लोहाणी, जनरल सेक्रेटरी रहीम दाद लोहाणी समेत ॿिया उहिदेदार चूंडिया विया आहिनि। बेहतरीन क्वेश्चन कई है, मुझे मुझे तकरीर में विसरी वियो। पहिरीं त क्लियर इहो वाज़ह करियां त हीअ असांजी गैर सियासी तंज़ीम है। ऑल पाकिस्तान मरी कंहिं बि हिसाब सां न असीं बलदियाती इलेक्शन की तैयारी पिया कयूं, न असीं अॻिते कंदासीं। असीं हिकिड़ी अपील ज़रूरु कंदा आहियूं पंहिंजे मरी बिरादरी खे असां त जंहिं बि तालके में, जंहिं बि एन ए में, जंहिं बि PS खे वोट ॾियो था, वणे जंहिंखे पार्टी खे ॾियो, पीपल्स पार्टी खे ॾियो, GDA खे ॾियो, मुस्लिम लीग खे ॾियो, फंक्शन लीग खे ॾियो, भले ॾियो, पंहिंजे मर्ज़ी सां ॾियो, पर जंहिं बि पार्टी खे ॾियो था, जंहिं बि उम्मीदवार खे ॾियो था त उन्हीं के मुतहद थी ॾियो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।